किसी को बुढ़ापे बताना में भी तुम्हें ये जो चलेगा, गाना है जवानी में है प्यार जितना वो मुझ पर जितना बना है। समन्ना भोलेनाथ पे तेरे पे एतबार उतना किसी को बताना मत सागरा में ये जो पानी गाना है जितना करूँ तुम्हें प्यार जितना जितना समन्ना भोलेनाथ पे तेरे पे एतबार उतना খুব ভালো লেগেছিল। তারপরে আমরা পৌঁছে গেলাম। পৌঁছে গিয়ে তারপরে দেখো এখানে একটা ছোটখাটো নদী, মানে পুকুরের মতো জল ছিল অনেক, এখানে নামতে চেয়েছিলাম আমি। তারপরে মাসি বললো না না নামতে লাগবে না, এখন অনেক জল আছে, নামলাম। তারপরে আমরা যেতে গেলে